ओने तक कहो हैया गे भाग छोड़ी अलो तोहर भैया गे एने ओने तक कहो हैया गे भाग छोड़ी अलो तोहर भैया गे देख तो जले चुम्मा गे छोड़िया तोर देतो तोहर भैया गे एने ओने तक कहो हैया गे भाग छोड़ी अलो तोहर भैया गे एने ओने तक कहो हैया गे भाग छोड़ी अलो तोहर भैया गे घर से निकल के तू एला के बहरा लागल छलो तोरा माई के पहरा घर से निकल के तू एला के बहरा लागल छलो तोरा दादी के पहरा देख लल को निकल तो गैया गे भाग छोड़ी अलो तोहर भैया गे एने ओने तक कहो हैया गे भाग छोड़ी अलो तोहर भैया गे लिख भेजल को ललित लभी मैसेज में टेंशन ले समझ नज में हे गोल लिख भेजल को उमेश लभी मैसेज में टेंशन ले सब होय छै नज में अभिमन्यु धरो करे हैया गे भाग छोड़ी अलो तोहर भैया गे संदीप ने बंत तोहर सैया गे भाग छोड़ी अलो तोहर भैया गे लाठी लक खोज कहो हैया गे भाग छोड़ी अलो तोहर भैया गे एने ओने तक कहो हैया गे भाग छोड़ी अलो तोहर भैया गे देख तो जले चुम्मा गे छोड़िया तोर देतो दुनु पैया गे एने ओने तक कहो हैया गे भाग छोड़ी अलो तोहर भैया गे एने ओने तक कहो हैया गे भाग छोड़ी